मैं नू देखूं सूं, कै घंटे तक इस फोन में बड़्या रहेगा? के करूँ और, तेरे तै बात करूँ, तू 24 घंटे गुस्से में रह सै। ना ना, मेरे तै क्यां नै करे, जाके पड़ोस में बतला आ। बिना काम की बात कित तै ल्याया करे तू? तो और किसी बात करूं? अरे पेंशन देखूं तो आई है कि ना आई सै। पेंशन आ जा ना मन्ने दिए, कदे उड़ा दे सारे रपिये। इस महीने मेरा खर्चा थोड़ा फालतू, बाणिए के दे के आणे हैं, एक दो जगह और हिसाब किताब करणा सै। क्यों, बाणिए के तै के लेके आया सै? बीड़ी मासा का हो रहा सै, तंबाकू हो गया हुक्के का, और क्या खर्चूं था मैं? खा लिया खून इस तमाकू ने, बीड़ी मासा ने, तोड़ूंगी तेरी चिलम ने मैं। एक काम कर, लट्ठ ठा के मेरा सिर फोड़ दे तू। लागे तो यो ही ढंग सै, फोड़ना ही पड़ेगा किसी ना किसी दिन। तेरा ही पैंडा छूट जा अर मेरा भी। बेरा ना कौन सी घड़ी थी, तेरे गैल ब्याह दिया मैं मेरे बाबू ने। मेरी बात सुन, बैठक में आदमी होक्का पीवे सै, तू उठे जाके क्यां तै कोनी पींदा, घर में खर्चा बढ़ाण लाग रहा। बैठक में तो ताश भी खेले हैं, जुआ भी खेले हैं, दारू भी पीवे हैं, वे काम करण लाग जाऊं, फिर शांति हो जाएगी? फ्री के पियावण है तो बेशक पी आइए, जेब तै रपिये नहीं लागणे चाहिए, ना तन्ने मेरा बेरा ए सै फिर। पहली लुगाई इसी देखी है जो अपने लोग ने बिगाड़ के राजी सै। किते नहीं बिगड़दा तै, आज तक ना बिगड़ा, बूढ़ा ढांड तू। ढंग तै बात कर लिया कर, ब्याह राखी है मेरे। अच्छा? हाँ। शुक्र तन्ने बता दी मैं ब्याह राखी सूं तेरे, ना तो मन्ने नुए लागे था कि तू मेरा ब्याह राख्या सै। काम तो इसे हो रहे सै, आज ती घर में चाली कोनी मेरी। के कह है? कुछ ना, मैं के कहूँ था। जोर तै बोल्या कर जो बोल रहे सै, अर घणी ऊंची आवाज मन्ने पसंद कोन्या। सुणती भी कोन्या, our new भी कह जोर तै बोल रहा है। जब जोर तै बोलण लग गया ना, फिर तेरा पैंडा छुटाणा भारी हो जाएगा। बोल के दिखा एक बार जोर तै। बोले ने। मेरा सिर मतना खावे, ये घर में 2 मिनट आ जाऊँ हूँ, शांति तै बैठी रहण दे। बाबू, चाय। एक बात बता, तेरे तै आधे घंटे पहले रुक्का मारया था चाह का, के करे थी भाई तू? काम करूँ थी माँ। के काम करे थी? घर में 100 ढाल के काम हो सै, सारे बतावे। और के बात हो? बेटा तगाजा करे था, पहले तो उनके कपड़े के प्रेस करी, फिर चाय बना के लाई। मेरी बात सुन ले, मैं रुक्का मार दूं ने, उसे टाइम पे काम होणा चाहिए, ना कि यो करूँ थी, वो करूँ थी, बहाने नहीं चाहिए सै मन्ने। ठीक सै माँ, आगे तै कोन करूँ। ले प्या दे एक कोपड़ी चाह, प्यांदी हो तो। थम बाबू गैल इतना रोला क्यों करो हो? सारी चीज की तन्ने लिस्ट बना के दे दूं, मैं के करूँ सूं और के नहीं करती। म्हारे बीच में बोलने की जरूरत नहीं सै तन्ने। बहू सै ने, बहू बनकर रह ले, घणी अंबर मोले ना कर अड़े। ए बेटा, तू जा काम कर ले, या तो बावली हो रही सै, हर किसे के लड़ती हांडे सै। तेरे कोढ़ाणे कपड़े पाड़ दिए मन्ने? और इब के करण लाग रही सै बैठी बैठी? आवाज नीची, ऊंचा बोल मन्ने पसंद कोन्या। अच्छा, नीची। चाह बनाई सै के? क्यों, के कमी है? बढ़िया तो बना रखी सै। तेरे खातर ठीक सै वैसे या चाह। तन्ने वैसे भी वे सड़क छाप चाह कोनी होंदी के, वे पीने की आदत होनी चाहिए। अर या तो सड़क छाप तै भी भुंडी चाह सै, जिसी खुद है ना, उसी ए चाह बना दी। तन्ने हर चीज में नुक्ताचीनी काढण की आदत पड़ गई है। मैं न्यू कहूँ सुधर जा, नाक दुखी पाओगी। उस दुख ने भी संभालूंगी जब पड़ेगा। फिलहाल खड़े होके ने ब्याज के रपिये लिया, वो चिन्नू की मम्मी में तै रपिये आवे सै। और देखिए, कदे उड़ै बतलाण लाग जा ने। या दो घूंट चाह की पी लूँ, अक टाल कर दूँ इसने भी। इससे बढ़िया टाल ए कर दे, के पीवेगा इसका। काम ही ना करे उसने। देख, जड़ा जम गया, उठा जम गया। यो फोन भी को लेके गया ने, यो बाजेगा, भैं भैं करेगा, यो बाटे। दिव्या। हाँ बेबे। तू जवाब नहीं दे सकती माँ ने? के जवाब देती माँ ने? आए तेरी आंख्यां आगे बाबू की बेइज्जती करण लाग रही वा। कुछ तो बोल सकती तू, चुपचाप खड़ी सुनी गई उड़ै। बेबे, मेरे पे जवाब कोन दिया जा। क्यों कोन दिया जा? आए, सासू सै वा। तो वो सुसरा है, और उस सुसरे का रोज अपमान हो अपने घर में। देख बेबे, मैं तो इब आई हूँ, और रही बात सुसरे की, पहले तो सुणता होगा, जद सुणावे है। तो मैं भी इब्बे आई हूँ, तेरी जानकारी खातर बता दूँ, पर गलत हो अपनी आंख्यां स्यामी, उसने गलत तो बोल सकां आपां, उस पर रोक तो लगा सकां। हाँ। बेबे, तन्ने सारा बेरा है, जब मैं इतनी सी बात बोल पड़ी ना उल्टा, तो तेरा जेठ मेरी घड़ी सी बांध देगा। अच्छा, तन्ने उसकी तो चिंता, और वो सुसरा बाप समान है जो अपने, उसकी कोई फिक्र कोनी। तो तू के चाह? बेटी बना के लेके आया था आपां ने वो इस घर में, के सोच के? अक म्हारी बेटी म्हारी इज्जत रखेंगी। समझ गई मैं तेरी बात ने। तो तू ही कह दे बेबे माँ ने, तू कहेगी जुकर मैं कर लूंगी, साथ दे सकूं तेरा, पर मेरे पे पहल कोनी होवे। क्यां तै पहल कोनी होवे? अगर कुछ बदलाव करना है ना, तो उसकी शुरुआत आपां ने खुद तै करनी पड़ेगी। आपां दूसरे तै उम्मीद नहीं लगा सकते। तो इब तू ही बता दे, तू के चाहवे है, के करना चाहिए मने? मैं तो नू चाहूँ हूँ, अगर तेरी आंख्यां स्यामी कुछ भी गलत होंदा दिखे ना, बाबू की बेइज्जती दिखे है, जवाब दे तुरंत। अर या माँ तो सबने दाब के राखना चाहवे है, चाहे तू और चाहे मैं हूँ। ए, वा तो ठीक सै, या माँ भी थप्पड़ मार देगी। पहले भी एक बार बोली थी मैं बीच में, मेरे आए जिस फूकणी मारी ठाकर, रोटी बनाऊं थी। और तन्ने मेरे तै बताई भी कोनी या बात। के बताऊं बेबे? बावली, क्यों सहन करण लाग रही है इतना कुछ? ये सासू ससुरा हैं और माँ तो बाप। सासू ससुरे हैं तो कोई जी तै मारेंगे हमने? भाणिए फोन कर देगी फिर माँ बाप कने। तो कर देगी। माँ बाप उनके दिखा कोनी, म्हारा टाबर किसा है, कितना खोट है म्हारे टाबर में। उन्हें इस बात का सारा बेरा है, फिर भी मेरी माँ एक के बात कहवे है, कोई बात ना, तेरी सासू है, दो बात सुन लिया कर। ना बेबे, सासू हो तो के हो गया, न्यू आड़े हम जुल्म सहन ना करां, और ना इस चीज खातर म्हारे घर क्यां नै आड़े भेज राखे हां। गलत होगा तो जवाब देवांगे। या बात तो ठीक है, घर क्यां नै पिटण थोड़ी ना भेज राखे हैं। और एक बात बता ने, आड़े आपां जिंदगी जीण आए हां, ना कि अपनी जिंदगी ने नरक बनाण। अर या माँ तो नू चाहवे है, सारे घर क्यां के ऊपर मैं चौधर करूं। चौधर भी सलीके सिर की होया करे। आ गई। पर या तो अपना आदमी ने किमे ना थापदी, बेकार किते की, जमा ए शर्म ना आंदी। और देख ने, बेचारा उसकी पेंशन आवे ने सारी की सारी बुढ़ली के हाथ में थमा दे, और फिर भी उसकी कदर कोन्या। इसे बात का तो रोला हो रहा था। बाबू ने बोला, "इब के पेंशन कोन दूं, मन्ने दुकान उकान का निमटाणा सै किमे।" हाँ, तो दुकान का कितना खर्चा आण लाग रहा अपने घरां। और देख, ऐब कोनी, एक बीड़ी बाड़ी पीवे है। अरे बेरा के बोली, "तू दारू पिया कर जे तन्ने फ्री की मिलती हो तो, पर मन्ने घर में पूरे पीसे चाहिए।" इसका तो इलाज बांधना पड़ेगा दिव्या, नू काम कोन चाले, नू तो दिन भर दिन ये घर नरक बन जाएगा। मेरे हाथ की चाय कितनी बढ़िया बने, तू भी पीवे है, सारा घर का पीवे। चाय फीका म्हारी किसी ना बन रही। अपनी तो देखी जा दिव्या, आपां तो दूसरे हाँ। अर बाबू, वो तो उसका खुद का पति है। वो उसके साथ इसा सलूक किस तरह कर दे है? मेरे तो 24 घंटे बाबू ने देख के तरस आई जा है। बेचारा घुट घुट के जी जा है। नुगरा घर के हो सै जीजी। ना नू सोचे है जवाब दे दूं, कदे रोला माचे घर में। बस। आज तक नू ए दबदा आया बेचारा। एक चुप्पी सौ नारा, और वही बाबू आज तक यो ही करता आ रहा। अगर वो तो चुप रहे है ना, जदा घर चाल रहे है। दिव्या, इब ना, बाबू ने बहुत सहन कर लिया। ये तो बेबे रोज तांडव माचेगा। कोई ना, इब की बार तू देखी। आखिरी है भैया, या के तो सिर फोड़ेगी और के फुड़वाओगी। दिव्या, राम ने तो बचा लिए। ठीक है माँ, आऊँ फिर मैं आज। ठीक है। के बात, कित जाण की तैयारी कर ली? मेरे घर आ जाऊँ। क्यों, के हो गया एकदम? होण ने के, आड़े रोज किमे न्यारा होवे है? एक ए गाथा रहे इस घर में। तो के बात होगी बे? तू तो इस तरह पूछे है, जणु तन्ने किमे बेरा ए कोनी। अरे मन्ने बेरा हो, तेरे पे क्यां ने बूझूं था, बता दे न, क्यों बातां ने घुमावे है? मैं तो बात घुमाऊं, तन्ने इसे बात पर भड़क होगी। अर वा तेरी माँ पूरे घर ने घुमाण लाग रही, उसके बारे में सोच्या कदे? तो माँ तो शुरू तै इसी है, तेरे तै के कह दिया? तो शुरू तै इसी है ना, नू काम कोन चाले। थमने ज्यादती सहन कर ली होगी, हम सहन कोनी करां। देख किसी बावली बात करे है। बावली बात मैं करूँ हूँ? तो तेरे तै के कहा है माँ ने, नू बता। कहंदी किस तै के कोनी वा। भाभी भी होगी घर में, वा कोन कहंदी किमे? वा थारे आगे ना बोलदी, पर मेरे आगे तो अपना रोना रोवे बेचारी। बेरा कोनी वा ताकत काम लागी रहे, तै काम करया करे। अच्छा, मैं काम ही ना करदी? तू काम करेगी तो माँ तन्ने क्यों सुनावेगी? उसकी तो आदत खराब हो रही है, जब सुनावे वा। बस तन्ने बेरा। बाबू ने ना थापदी किमे बेचारे ने, और मेरे पे बाबू की बेइज्जती होती ना देखी जा। तो तन्ने बेरा है तो फिर क्यों बोल रहे है तू? मेरे तै नू बता, तू किसा बेटा है? अपने बाप का सम्मान नहीं बचा सकता तू, उसे की इज्जत नहीं बना सकता। और तै इज्जत बचावे है घरां जाके। तो मैं इस नरक में रहूं ए कोनी, क्योंकि मेरी आंख्यां स्यामी इतनी बेइज्जती होगी, मेरे पे देखी ना जा। बेरा कोनी तेरी। मैं थारी तरियां आड़े चुप रह के तमाशा कोन देखूं। तो इब के कहना चाहो तू? मैं नू कहना चाहूँ, मैं इस घर में नहीं रहूंगी अगर या माँ ये करतब करेगी तो। तो हम माँ के स्यामी बोलांगे। क्यों, बोलण ने के हो रहा है? वा जब थारे बाप के स्यामी बोलण लाग रही, उसकी इज्जत तार दे वा मिनटां में। तो बाप बोला, हम बोल दे, अच्छे कोन लागां, किसी बावली बात कर। क्या तरह बोल सकते थम? पैदा कर रखे हो थम, क्यों नहीं बोलोगे? हद हो गई। वा माँ चौधरण बन गई के? वो बाप कोन दी सवांदी। मैं बताऊं, प्यार तै समझाया करें, बूढ़ी लुगाई सै। और जे थारे बस की बात ना हो ना, तो हाथां में नौ नौ चूड़ी पहर लियो, ठीक है? तो इतना गुस्सा ठा रही, ये बात प्यार तै भी हो सके है। प्यार की भाषा थारे समझ में ना आंदी ना। कितनी बार कर ली मन्ने तेरे तै इस बारे में बात, कदे किमे कही तन्ने इस बारे में? के कही हमेशा, मेरी माँ इसी है, मेरी माँ का स्वभाव इसा है। के करां स्याणी, हमने डर लागे माँ के। डर किस बात का लागे है? अपने पायां पे खड़े हो थम? आराम और अपनी आंख्यां स्यामी जब गलत हो ना तो जवाब देना चाहिए। तो आराम तै तो बोल ले। इसे अनपढ़ गवार कोनी जो चुपचाप सहन करी जाओगे सब कुछ। आराम तै, मन्ने डर कोन लागदा उसका। नाम नाम की पहलवान है वा, मैं ना थाप दियूं ना किम्मे भी। अरे घर उजड़ जाया करे छोटी छोटी बात। उजड़ जागा नू घर उजड़ेगा तो। तो मैं आज भाई तै बात करूंगा, ठीक सै? भाई कह देगा माँ नै। कह देगा नहीं, बात कर लियो, नहीं फिर मैं अपनी पागी ना तो उन्हें दिन में तारे दिखा दूंगी। तो इब तन्नै किते कोन जाना। हाँ। ठीक सै, सांझ नै भाई आवैगा ना, मैं बात करूंगा। गुस्सा ना ठाया करे छोटी छोटी बातां पे। के तो इस घर में बाबू की इज्जत होनी चाहिए ना, मैं भी यो घर छोड़ के चली जाऊंगी, बता दी तेरे तै। सारे काम ठीक हो जाएंगे। हाँ, ठीक सै। राख राखी थ्यावस सांझ तक की, देखूंगी। खड़ी होके रोटी घाल दे ल्या। रोटी पो राखी, चल आऊं। हद होगी भाई, तेरे तो नाक पर गुस्सा हरदम रही जाए। कई बार तो नू सोचूं बेटा, ये घर नै छोड़ के किते मंदिर में जाके बैठ जाऊं अर बाबा बन जाऊं। घर में बड़न का भी चोर हो रहा सूं। फिर मेरी माँ पंडा छोड़ देगी, मंदिर में भी जा लेगी। अर फिर उठै तै भी उस भोथे नै ठा के ना, अरे एक काम करिए बाबू, देसला काढ़ा ले लिए, फिर ठीक रहेगा। इसके तो बेरा ना मन में के आ री सै, कद्दे भी नू ना राजी बैठ के बतला ले ना, 24 घंटा खाऊ पाड़ू रहे सै। तो मैंने इसका के मैं ठा रख्या सै। न्यू देखे, मेरा ब्याह जित ताईं ठीक थी, इब ये सोनू ब्याह गया ना, जित पाछे तो बेरा कोनी, जमा ए तो न्यू सोचा है, अक सारां का तेल काट दूं। किसे नै देख के राजी कोनी घर में। बाबू, मन्ने तो न्यू लगे है, मेरी माँ पे किसी ने करवाई दिया दिखे। हाँ बे, या और करवा दे दुनिया के, तो लगा ली इसी तेरी माँ। फिर ये क्या असर हो क्या चीज का? आज का मेरी बातां का असर ना होया है इस पे। मन्ने तो न्यू लगे है, मेरे मामा का फोन चल ही जा है, के तो मेरा मामा सिखावै पक्का। यो काम तो पक्का करता होगा। थारी नानी जीवै थी, इतना वा सिखाया करती, कि वो पाछा लाग रहा सै, बेरा ना क्यों। लुगाइयां बरगा है, क्योंकि उसे वही ये लुगाई चुगली नहीं करया करे हैं, इसी बात पीटेगा। सुसरा अपना घर तो उजाड़े हांडै हाड़, म्हारे घर के पाछे और लाग रहा सै। वो मेरी मम्मी क्यों बाजी थी? न्यू बाजी थी। और इसे के लक्षण थे खराब, 24 घंटा शक करया करता उसके ऊपर। हाँ, इब अगली न्यू बता, न्यू कहा करे हैं, अर मर्दा के नहीं करदा, उसके लिए तो वाए बन रही थी। अरे तू ना छोड़, ये घर ना संगवा ले बेटा, क्यूकर संगवाया जाता है। बाबू, चोटी में बटका मारा बोलती बोलती, अर सीधी न्यू कहता, "हम के लाग रहे हो, घर तै काढ दूंगी।" अशोक, इसका बीपी की शिकायत ना होगी है, बीपी वाला मरीज करया करे नू, खाऊ पाड़ू। बाबू, बीपी की शिकायत हो ना, तो कोई या तो न्यू माणस धीरी धरे, अक इस टाइम तो वो ठंडा पड़े, ना कहे हैं, 24 घंटे सुई लाल मरे सै। म्हारे जिसा तो घर तै बाहर भी टाइम पास कर ले बेटा, मन्ने तो ये बहू आके आई जा सै, 24 घंटे अरे इन्नै रहना, आड़े उन्नै रहना, क्यूकर उनका जी जाणता होगा रे। वो यान को म्हारा तलाक हो जाएगा और के मैं कोनी, आड़े बेइज्जती बनेगी। अरे बात तो ढंग की बोल्या कर तू। सही कहूँ बाबू, ढंग की बात, इस तो ढंग की बात और के करूँ तो न्यू कह रहे हैं, जिसके ऊपर ना बीतते है ना वो ही जाने है। कि मैं तो देख, तू भी बाहर लिकड़ जा है, मैं भी खेत में चला जा हूँ, सोनू अपनी ड्यूटी पे चला जा है, ये बेचारी किसके चली जाएंगी? तो यही बात तो मैं कहण लाग रहा सूं, इनकी हद छाती सै भाई, ये घर में रहण लाग रही सै। अरे मैं तो हद छाती न्यू मान रहा हूँ, आज लग स्यामी कोनी हुई है ना, और जब होगी स्यामी तो उस दिन तो कोई बखेड़ा ही बनेगा। ये संस्कार सै बेटा, दोनों बहू इतनी गऊ आ रही सै घर में, अक कती बढ़िया, बेचारी स्यामी बोलती है कोनी। संस्कार कितने के दिन चलेंगे न्यू? कौन सहन करेगा? एक ना एक दिन तो सिर पै आणी सै वे। ठीक है, और न्यू कहा करे, पानी तो पुल तले गए जाया करे है, फिर मेरी माँ के समझ में ना आवे। बाबू, मेरी माँ तै एक बार फेर बात करके देख ले, जब बात बन जा तो। मैं बात करूँ? अरे किसी बात करण लाग रहा सै, मेरी मानेगी वा? इब किसकी माने? कुण सा राम ने तार के ल्यावां आड़े, अक उसकी मान ले वा? अपने मामा तै बात कर ले, उन्हें धमका। क्यों नाश करण लाग रहा सै? मामा तै बात कर ले, मामा तो मेरा फोन भी कोन ठावे ना। न्यू कही थी अक मामा, हमने 10 एक हजार रुपये की जरूरत सै। नाट गया बड़े नहीं सीखे। अरे देख ले, क्या चीज की कमी सै उधर है? उका ब्याह होया ना, 2 लाख रुपये दिए थे अशोक मन्ने। एक डेढ़ साल के भीतर बावड़े थे आकर, चवन्नी ऊपर देने का मतलब नहीं। हाँ, उन मतलब 1.5 लाख रुपया में राख जाए हुए। ठीक सै, बात पैर कोनी बसाई ने थारी। एक बात कर लियो तुम, मेरी माँ ने मेरे मामा का भेज दियो, जब बात बन जाए तो। या उड़े डट जाएगी रे। डटे तो कोनी। पाछली बार भेजी थी, दूसरे दिन उल्टी आगी थी ना, बेरा सै ना, बोली मेरा जी ना लागता उड़े। ठीक सै, एक बार मैं करके देखूँ मेरी माँ तै बात है। देख ले भाई, मान लेता है, मन्ने तो मुश्किल दिखे है। देख। हे मेरे राम जी, कति दुखी हो ली है इस गर्मी में। देख, रांडां ने कुकर भी कड़े पटक राख्या सै, और काला देख कितना कर दिया, के इनके हाथ घस्से सै, अगर इन्हें मांज देवे तो। कति नाश जा रहा सै इस घर का। पौधे लगाए थे, इनमें पानी को दिया गया ने। शर्म नाम की तो चीज कोन्या। माँ। बेशरम किते की। माँ। हाँ, सुणा। नाश्ता जावेगा, इब गया कोनी है। ईब के हो गया? और के, यो कुकर काला कर दिया। अरे ये पौधे बळेंगे, अरे पौधे बळेंगे, न्यू कहा करें, पौधे बळे ने, उठे तो खड़्या ए नाश हो है भाई। होएगा, दिखण लाग रहे थारे लक्षण मन्ने, शर्म तो आवे कोनी थमने। एक काम करे ना माँ, अपने खेत में ना वा धरी है स्प्रे, ल्या दूं के तन्ने? मन्ने? मैं पीऊंगी? हाँ, तू क्यों पीवै, हमने प्या दे। तो मेरे सिर हो के क्यां तै मरो सो, जाके खेत में मर जाओ। वाह भाई वाह, मान गए। देख ले, अब क्यों लाए तने भी न्यू कहना था कि खेत में जाई मर जाओ। तू आड़े काम लगाओगी एकली? मैं चाहे किम्मे करूं, राम के नाम ले लूंगी, और मेरे धोरै सै के राम के नाम के सिवाय। फिर माँ तू राम के धोरै चली जा ने, सही रहेगी। क्यों चली जाऊं? नाम लेने की। इबे मेरी उम्र के होई सै? इबे तो तू 16 साल की है जमा। वाह बावळे, मतलब 16 साल आलियां ने फेल करूं सूं। या तो दिखे है माँ, फेल करे है। टाबर ब्याह दिए, बाकी तेरे चोचले ना मिटे हैं इब लगे। कम बोल्या कर, नी न्यूए पिटेगा मेरे हाथ तै। और कौन से चोचले कर लिए भाई मन्ने? अच्छा माँ, चोचले में भी कसर छोड़ राखी है? ए, तू लाल होठ करण लाग रही, तू बिंदी लगाण लाग रही, तू क्रीम लगाण लाग रही। मैं न्यू कहूँ सूं, ये दिन ना बहुआं के सैं, माँ धरती पे पां टेक ले, कोई बात नहीं। फिर मन्ने थारी बहुआं का सिंगार खोस लिया? सुहागण भागण लुगाई सूं, सिंगार तो करूंगी मैं। माँ, तन्ने गली में दादी बोले, दादी। फिर के हो गया? दादी सूं तो बोले सै ना, क्यां ने कोई बोल देवे। क्यां ने कोई बोल देवे। ठीक सै, सुहाग भाग का के होया करे, मंगलसूत्र होया करे वैसे। फिर? ए माँ, बेकाम की बात मत ना करे। देख, घर की बातां पा जा, जब घर बसाणा तो सुथरी ढाल बसा ले। इब तू न्यू बता, इस चौधर का के करेगी? मन्ने तो बसा राख्या सै, थारी बहुआं ने कह बसा के दिखावें, वे उजाड़न ने हो रही सै। बहू तो जाण ने हो रही हैं, उजाड़न ने क्यां तै हो रही हैं? भाजेंगी, इनके लक्षण सही सैं। हाँ, भाजें क्योंकि आपके घर ने जाएंगे, खाण ने तू देती ना, नहाण ने तू देती ना, ओढ़ण पहरण ने तू देती ना। ए भाई क्यों, मेरे घर में भी किसी चीज की कमी सै ना, तो मेरे तो कमी पूरी होवे कोनी। माँ, उन खातर तो कमी ही कमी है, तेरे खातर कमी कोनी होगी। न्यू बता दे, कुण सी के आगे तै रोटी ठाई सै मन्ने, और तू इतनी मेर लेण लाग रह्या? कसर के छोड़ राखी है, गेटू में लठ दे राख्या है जमा। मन्ने? और? अरे तेरी माँ जितनी शरीफ लुगाई पूरे गांव में टोहे तै ना पावे। सही कहा है भाई, गांव गुआंढा में भी चर्चे हैं तेरे तो। है ठीक है, हाँ। हाँ। शराफत के। मैं तो अपनी बहुआं ने कती हाथां पर राखूं सूं, पर के करूं, उनके लक्षण सैं, गोबर खाणी सै वे पूरी। माँ, ना तेज बोले, ना तेज बोल्या कर तू। न्यू करे, मेरी घेटी में गूठा दे दे, तेरे तै दिया जांदा हो तो। बस, ठीक सै। क्यां तै मारण लाग रही माँ? ओ, चला जा आड़े तै। मैं न्यू कहूँ सूं, खून पी लिया इन सारयां ने मिलकर मेरा। फिर इब क्या हो जाएगा मारे तै? तू चला जा आड़े तै। जिंदगी खराब कर दी इन सारयां ने। मैं न्यू कहूँ स्प्रे ल्या के इन्ने प्याए देऊँ सूं। क्यां ने खेत में जाण की बाट देखूं। अरे कमीण, चप्पल तो दे जा। बेशरम किते का, शर्म नाम की चीज कोन्या। आया सै बहुआं की मेर लेण खातर, अच्छी भली बैठी थी राम के नाम लेण खातर, वे कोन लेण देंदा ने। हरे राम, हरे राम, हरे राम, अरे कितका राम, इसने भी खून पी लिया मेरा इस राम ने। गर्मी इतनी गेर दी, एक तो इन्हें दिखता कोनी, बळण लाग रहे सैं लोग आड़े। कई कचरी लाग रही है, पक्की एक भी कोनी सै। कम तै कम कचरी। अरे बालक्यो, कड़ै बड़ रह्या सो रे? ये तमने तो बेबे खेती भी घर ने कर राखी सै। हाँ ताई, कुछ नहीं, बीज गेर दिए थे, मखा ले कचरी उग आवैगी, चटनी चुटनी बना ल्यां कदे कदे। इसकै तो घणी ए लाग रही सै। लाग तो रही सै, पक्की कोनी सै एक भी। पक जाएंगी। थम बताओ, क्यूकर आणा होया? क्यूकर आणा होयो? हाँ। थारा सत्संग कोनी? म्हारे क्यां का सत्संग सै? आई बेटी, तू न्यू कह सै क्यां को सत्संग होण लाग रह्यो, थारा तो रोज इकतारो खड़े इकतारो बाजे सै। तमने तो राम मुट्ठी में ले लियो जमा। ताई, तू भी स्वाद लेण लागी। तन्ने सारा बेरा मेरी सासू किसी है, रोज बिड़दंग मचाई राखे है, कदे मन्ने, कदे अपणा बेटा ने, और तो और कसर रह जाए ना तो बाबू की गैल भी खूब लड़े है। उसने तू सत्संग कहवे है? कोई ना ताई, ढलती फिरती छाया है, आज नहीं तो कल म्हारी सासू की समझ में आ जाओगी, फिर देख ल्यांगे। माँ, मैं क्यों ल्यूं सूं बेबे थारा स्वाद? पूरो पड़ोस, सारा पड़ोस स्वाद ले सै थारा तो, अर फेर स्वाद द्यो है क्यों? ताई जी, थमने सारा बेरा है, हम तो फिजूल में लड़ाई करां कोन्या। मेरी सासू आगे मैं तो बोलती कोन्या, और वा छोटणी वाली बोले है ना, तो उन्ने गुण की कह है, नी वा भी फालतू में कोनी माथा मारे किसे की गैल। और मेरी सासू की बात, उनका तो दिमाग चाल गया, के कहणी। तेरी सासू सिंग अर डोर की इसी लिकड़ेगी, जाणू इनका घर में किमे बात ए कोनी हो रही। माणस को पाणी बणा दे सै। तो फिर के करे ताई? माणस अगर रोला करे तो सिंगार कोनी करे के, सज धज के कोनी रहवे? अगली कै शर्म ही कोन्या, उनको न्यू ही फर्क कोनी पड़े किसी ने के कहूँ हूँ। चौधरी मेरी सासू की चालै घर में। ए बेबे, जिस घर में ये सारा दिन न्यू एक तारो बाजे, किसो सिंगारणू, नाजुक हो भाव ने। या तो है ही, भावे तो कोनी, पर के करां। और ताई तू भी स्वाद लेण नै आगी, कोई बात राह घाट की घाल दे, बता दे हमने, नू ना बेटा नू कर ल्यो। हाँ, ये तम रोलो क्यों करो बाण, तम के नाज कोनी खाओ स्वाद लेण ने, हैं? ईसो ए दिमाग तेरो और ईसो ए मेरो। पण थारे तो पायां तले बेरो ना के आ रह्यो सै के? किम्मे कोनी आ रहा पायां तले, और ना किम्मे कहते। अगली छोटी छोटी बात पर टीचला माणस सुणे, जो जिद्दी और टीचला माणस हो जाए, वा तो बात पकड़ ले है, छोटी सी बात का बतंगड़ बना देगी, सारा घर नै नचाए राखे फिर अधर। न्यू तो बेबे चाहे हम बजा ल्यो सारे दिन यो इकतारो। थार तो पढ़ी लिखी फैमिली, तम क्यों बजाओगे? और यहाँ सब क्याहें की मौज है, फिर भी री री राखे। न्यू कहा करे, जिस घर में न्यू बाजण लाग जा ने, उ घर में टोटो आया करे, टोटो, टोटम भड़को, टोटम। टोटो यार, सो रो के रहे हो ताई? आजा, चाह तो पी के चली जाए, इतना टोटो कोनी जो तन्ने चाह कोनी पिया सकूं। ए, थारी तो चाह भी मेरे समझ गई मैं, मैं तो लिकड़ जाएगी। हाँ। हाँ। तामी पियो थारी चाह। बेरो ना बेरो लेण आई थी, को लाणो देण आई थी। पड़ोसन भी टोटा को नाम दे के चली गई। बता, म्हारे घर में के चाह चीनी कोनी जो चाह ना पी के जावे? सारी मेरी सासू करम सै। चोखा, आड़े मिलगी। मधु, एक बार जाकर नींबू पाणी बणा दे, चक्कर आण लाग रहे भूंडी ढाळ। तन्ने चक्कर कोनी आवे, तू लोगां ने चक्कर में गेरदी हांडे है। क्यों, इसा मन्ने के कर दिया? और किस बीज बीटणे ने कही है या बात? मैं कहूँ हूँ। तू तो कहेगी, देख के जो राजी कोनी मन्ने। हाँ, मैं तन्ने देख कर राजी कोनी, तू हम सब ने देख कर राजी कोनी। फिर मर जाओ ने, क्यों मेरी आंखां के आगे रहो सो? हम क्यों मरां, तू मर जा। मैं क्यों मर जाऊं? मैं तो अच्छी खासी अपनी जिंदगी जीऊं सूं। हाँ, तू जिंदगी जीवे सै अर म्हारी जिंदगी नरक बना राखी तने, कसर ना छोड़ राखी उसमें। नू नरक बनेगी ना तो बनेगी। अर नौकर ना लाग रही मैं, जो आगा आगा तने काम करके दूंगी, तने नींबू पानी बना के दूंगी। तेरे बाप तै मैं पहले कह के ले आई थी, मैं जो बात सुन मेरी, मेरे बाप ती ना चली जाइए, ना भूल जाएंगी तेरा और मेरा के नाता है। अच्छा? ठीक है, हाँ। तो एक काम कर, तू भूल जा। भूल जा। और चली जा आड़े तै। ना, तू तो है बेशरम, क्यों चली जाऊं? तू चली जा, बे यार, यूं भाज के ना बड़ रही। ओहो हो। हाँ। तन्ने तो 2 साल होए सैं आई ने, मन्ने पूरे 40 साल हो लिए आड़े आई ने। फिर के करूं? के कर कमाया तन्ने 40 साल में? बेइज्जती करी लोगां की, इज्जत कमाई है कोई? फिर बोलेंगे तो सुनाएंगे। कौन बोले है? मेरा बाबू भी बोले है। तू बोलण लाग रही है री बे। मैं तो तेरे हाथा बोलूं हूँ, तन्ने बुलवाई सूं। तू तो नू सोचे है सारे घर के मुट्ठी में कर लूं, पर होवां कोनी हम। क्यां ना होवेंगे? एक तू ए सै जो मेरे आगे जबान लड़ावे सै, बाकी किसे की हिम्मत कोन्या। हाँ, मेरी हिम्मत सै तेरी बातां ने काटण की, गलत का आगे बोलण की, और घर के की तो है कोन्या। डट जा झांसी की रानी, ना तोड़वा लेगी अपने गट्टे ने। अपने आप में तो झांसी की रानी हूँ और तेरा नाश तो मैं ही करूंगी, याद रखिए मेरी इस बात ने। तू ना सै किम्मे भी। तू ना है किम्मे भी मेरे आगे, वो फूल रही है। मैं तो बहुत कुछ सूं, तू अपने आपे में रह। मैं तो अपने आपे में हूँ, पर अपना काम तै काम रख्या कर, मेरे गैल भिड़न की कोशिश ना करे। ये तेरी जिसियां ना मैं घणियां ना नचाऊं सूं। आ तो नचा ले ना, बना ले इस घर ना कोठा, और क्या करके छोड़ेगी तू? कोठा तो नाचण लाग रही है रे, कोठे पर का सही हो। मैं कहूँ। मैं कहूँ सूं, हाथ दूर कर लिए, ना थोपड़ी न तोड़ दूंगी। तोड़ के दिखा, देख तने दिन में तारे दिखाऊं। हे तू चली जा, ये दो मुट्ठी हार ले रही है। तू बाबू आगे इतनी जबान लड़ाओ, मेरे गैल लड़ा ने। लड़ान लाग रही है रे। लड़ान लाग रही है रे। जा, जाके नींबू पानी बना ले। जरूर, आजा पी ले। कोका कोला मिलाऊं, बनाऊं तेरे खातर। आई नींबू पानी वाली चाल के, तेरी नौकर ना छूट रही है, मेरे बाप ने भेज ना राखी तेरे खातर। एक काम करिए, जो खुद का काम करे सै ने, वो भी ना करिए तू। मेरी मर्जी, मेरा जो जी करेगा मैं वो करूंगी, तू अपने काम पर ध्यान दे। उस मर्जी में एक काम और शामिल कर ले, जहर की गोली का खाण का। तेरे दिन आवेंगे वो खाण के, म्हारे ना आया करे। जो गलत करया करे ना, वो फांसी खाया करे, वो मरया करे। आत्महत्या वो करया करे। हम तो चोड़ में जीवां हां। ना मैं गलत करती और ना डरती और ना मरूं। उसका तो तन्ने इब्बे बेरा लाग जाएगा, डट जा तू। अच्छा, हाँ। तू बतावेगी मन्ने? मैं बताऊंगी मैं। तन्ने बता दिए। चौंध खोलूंगी। ये तेरे वर्गी सपेलण मन्ने, चली जा आड़े तै। कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा। बाबू। हाँ बेटा। लो पानी। ला। ले, धर दे। एक बात करनी थी बाबू थारे तै। हाँ, बोल ना बेटा, के बात सै? बाबू, माँ का तो थमने बेरा है, या के करण लाग रही घर में, अर थारे गैल भी आज तक के करदी आई है। बेटा, इसकी बुद्धि खराब हो रही सै। जिसी या सै ना, इसी तो धरती के ओड़ पे कोई लुगाई भी कोन्या। 24 घंटे लड़ाई, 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 लड़ाई। हाँ तो बाबू, इस लड़ाई ने बंद करो ने, आच्छी बात थोड़ी है ये। ये क्यूकर करूं? ये घर में चालती तो कोन्या मेरी, बैठा के 100 बार समझाऊं। वो तो आप चलाओगे जब चालेगी, आप कदे जवाब भी ना देंदे उसते, उसकी सुनी जाओ हो बस। भूंडे आदमी गैल भूंडा ना होया रे बेटा, मन्ने शर्म आवे सै, काल नै उल्टी सुल्टी बोल गया, फिर मेरी के इज्जत रहेगी? इब कौन सी इज्जत कर राखी इसने? के इज्जत करे है? ए, फिर भी म्हारे आंख्यां आगे तेरी बेइज्जती कर दे है। फिर भी बेटा, घर की बात सै। घर की बात कोनी बाबू, ये बात बाहर भी जा रही है। तो तू लोग किसी किसी बात बनावें हैं। तू बता दे मैं के करूं, मैं तो छिक लिया। मन्ने तो थारे बेटे ते भी कह के देख ली, वो भी कोनी बोला उसके स्यामी। अर बाबू, मेरे पे या बेइज्जती थारी सहन कोनी होंदी। मेरे ती किमे कहेगी वो मैं सहन कर लूंगी। ए बेटा। पर म्हारी आंख्यां आगे तेरी बेइज्जती हो, वो कोनी बाबू, बर्दाश्त कोनी होंदी। मैं सहन करण लाग रहा सूं ना, तू एक कान में घाल कर दूसरे कान में तै काढ दिया कर। ना बाबू। कोई जरूरत ना आज की भूंडी बणन। ना बाबू, मेरी आंख्यां आगे जुल्म होवे अर मैं चुपचाप देखूं, मेरे पर ना हो यो काम। बेटा, कई बात इसी हो है जो दाब कर राखणी जरूरी हो सै ना। या बात जब पड़ोसियां ने बेरा पाटगी ना, बेइज्जती होगी अर तमाशा देखेगी दुनिया। बाबू, तमाशा देखण में तो इब भी कसर ना छोड़ राखी दुनिया ने तो। पर थमने एक बात बताऊं, या बात इतनी आगे क्यों बढ़ी है? क्योंकि थमने उस टाइम पर कोई जवाब ना दिया, जब बे माँ की इतनी हिम्मत बढ़ी है। ये पहला ना बोल्या करती इतना, ये बालक ऊपर नै होए सै, ब्याहे सै, उस पाछे घणा सिर पर बोलण लागी है। हाँ तो बाबू, ये बोलना बंद कराना पड़ेगा। क्यूकर बंद कराऊं? मेरा दिमाग काम ना करता। मेरा दिमाग काम करेगा, आप कहो तो। इसने तो मैं सीधी करूंगी। बेटा, जै तन्ने यो काम कर दिया ना, यो घर कति स्वर्ग बन जाएगा, मैं तेरे गैल सूं। हाँ तो बाबू, यो घर स्वर्ग ए बनाना है, नरक तो भतेरे दिन रह लिया। बेरा ना बेटा, कदे इतनी हाण में तो ऊपर आला बुलावा दे दे। आप चिंता ना करो बाबू, जो होना था वो हो लिया, इब वो होगा जो आपां चाहवांगे। ठीक सै लाडो, तू चाहे कुछ भी कर, मैं तेरे गैल ही सूं। ठीक है बाबू। सुधर जाते या की डाला, जीना हराम करे राख्या लुगाई ने। खड़ी हो। के चाहो तम? के चाहो? मर के तो कोन जांदी सारी की सारी। माँ, इब के कर दिया इसा हमने? के करे तू आड़े बैठ के ने? फोन चलाऊं थी। यो डोबरा इतना जरूरी सै के? इन्हें फोड़ दूं के आज मैं? ना माँ। मेरे बेटे का खर्चा लागेगा, तेरा के जाओगा? अरे एक बात बता, मैं सत्संग में तै आई, तू कड़े जा रही थी? अरे, मैं ऊपर कपड़े सुखाऊं थी अर फिर आके बैठ गी। क्यों? बैठने तेरे बाप ने कही थी? काम कर तो लिया सारा घर का, इब के करूं? मैं न्यू कहूं सूं, मन्ने बैठी मत दिख्या करो, काम करया करो। तन्ने बेरा सै, आज मधु ने मेरे ते कितनी सुनाई सै, तू उसने समझा कोन सकती के? अब समझा दूं क्या? ना, क्या ना समझाओ तू, के चाल रहा तेरा मन, मन्ने न्यू बता दे एक बार, जीना सै के ना जीना तन्ने, बता दे मन्ने एक बार। इब कह दूंगी माँ, उससे मैं, ना बोलेगी वा। उसने ने रूस अर समझा दिए। ए, मेरे आगे तो तेरे बाप के बोलण की हिम्मत कोन्या, थम किस खेत की मूली सो? माँ, मैं तो आज तक तेरे सामने कोनी बोली। वो मधु बोल गई होगी, उसमें समझ कोन्या। मैं आज उसने भी समझा दूंगी, फिर वा भी कोनी बोले। वा तेरे तै कोनी समझे, वा मेरे ते समझेगी। लठा की यार जो ठहरी, न्यू कह्या करे, लातां के भूत बातां तै ना मान्या करे। ठीक सै माँ। के ठीक सै माँ? लठ ल्या के दे, और उसकी देही बताऊंगी मैं। ल्याऊं। जल्दी जा। मेरे आगे बोलै सै, मेरे आगे। फिर मेरा इस घर में रोब कड़े रह्या। आज तो इसने मैं समारे दूं सूं। आगे तो ये बोले कोनी की। माँ। हाँ बेटी। अड़े के करो सो? मैं थमने भीतर ढूंढ रही सूं। ए बेटी, वा कृष्णा आवै थी, मंदिर में जा आवां थोड़ी सी बाहर। मंदिर में जाओ थी? हाँ। और मैं न्यू सोच रही मैं भिवानी जा आऊं, सामान खत्म हो रहा है घर का। तू ढाणी भिवाणी के ल्याओगी? सामान ल्याऊंगी म्हारा रसोई का। थारे बेटा तै कही थी, उसका तो किमे याद रहवे कोन्या। आए, अड्डे पर तै ले आइए बेटी सामान रसोई को, भिवानी तेल फूक के जाणू जरूरी सै। एक आध दाणू बचाया करो, आग लाण की सोच रखी। माँ। अपने भी दे उनका सारे दिन खड़े बड़दंग बाजे सै। हाँ, माँ। अपने तो तू स्याणी बन जा। माँ, के राग सै उनके? वो चाची मैंने सुनी है, सारे दिन बहुआं नै परेशान करे है। लड़ाई बेटी सच्ची करे सै। बूढ़ा आदमी तो दो आना जोड़न की सोचे, थारे बरगे बालक सैं, ये न्यू जाणें अक सब क्याहें की इब्बे आग ला द्यां। इस बात को सै रोळो। बूढ़ड़ी न्यू जाणे मेरे बेटा बेरा ना कितणो क धन कर द्यूं। बहू सोचूं कोनी। माँ, फिर इतनी थोड़ी होया करे, उनके तो घणी ज्यादा लड़ाई होवे सै, इतनी तो कई के ना होवे। चार माणस बेटा, सारी अपनी अपनी चलावें। तो माँ न्यू घर थोड़ी बस्या करे। अब देख, अपना घर सै, कदे इतनी सुथरी ढाल रहां सां, कदे लड़ाई का तो कोई नाम ए कोना, दोनों माँ बेटियां की ढाल रहां सां आपां तो। ए बेटी, जिस घर में धंधो बाजै उस घर में लक्ष्मी भी तो कोनी आवे। रल मिल के रहण बरगी तो बात ए कोनी। और फिर चाची ना समझे तो कम से कम दिव्या ने और मधु ने ही समझना चाहिए। उन्हां ने तो बावली बना राखी सै वा। ठीक सै, मैं तो एक बार सत्संग में जाके आऊँ सूं थोड़ी सी बाहर, हैं, थोड़ी सी मन ने शांति मिलेगी, दो अच्छी बात सीख के आवांगा, हैं, दो अपने घर में लागू करांगा। हाँ माँ, चली जाइए, पर पहले रोटी खा के जाइए। देख, मैं तन्ने भूखी ना जाण दूँ, फिर तेरी तबीयत खराब हो जाएगी। ए बेटी, मन्ने भूख कोनी। माँ, तू खुद का ध्यान तो रखे ही कोनी कदी भी, हमने रखना पड़े। पहले रोटी खा, दवाई ले, के बाद जाइए, आ जा। बता, इसी इसी बहू हो जा, जद उस घर में लड़ाई के मांगे, हैं? दिव्या, के बात होगी, रो क्यां तै है? कुछ ना, मैं तेरे तै न्यू कहूँ थी, तू माँ के सामी बोली थी ना, तेरे तै माँ ने किमे कोनी कही। और तू कितनी बुरी ढाल पिटी हूँ, देख, झुरके भी मारे। माँ ने? हाँ। और तू चुप रही? मन्ने तेरे ते उस दिन भी समझाया था, वो कद लग सहन करेगी, जवाब क्यों ना दिया? मारे रे एक थप्पड़ उल्टा, बेरा पट ज्या, हो ज्या गात में चांदणा उसके भी। हिम्मत तो कोनी पड़दी मेरी। हिम्मत बणा ने। अर पिटण खातर आ रही के? बेरा तन्ने मेरे ते उसने के कही है? जा डंडा लेके आ और मधु ने बुला ले गैल। अच्छा, चल डंडा लेके मैं चलूंगी, उसकी खाल मैं तारूंगी, उसकी देह ने तो मैं बताऊंगी। देख ले। घणी लाट साहबनी पाक रही है वा। किमे और कहानी हो जाओगी घर में। तू न्यू बता, इब तू दुखी है, तेरे चोट लाग रही है, तेरे माँ बाप ने इस बात का बेरा लागेगा, उनकी आत्मा ने कितनी ठेस पहुंचेगी, बताइए मन्ने एक बार। दुख होवेगा उनका कि नहीं होवे? सही कह बेबे, उनने तो आज ताई मेरे दो आंगली भी कोनी लाई। और माँ ने बस बूझे ना। बस तो, जिनने आपां पैदा करे, जिनने अपणे ती जन्म दिया, उनने ना अपणे आंगली कोनी भिड़ाई, तो या कौन है अपणे ऊपर हाथ ठाण आली? तू ठीक कह बेबे, और जे हिम्मत कर भी लूं, तो वो तो घेटी मोसन ने तैयार हो जाए। तो भगवान ने तेरे भी दो हाथ दे राखे हैं, तू भी लगा दे उसकी घेटी कै हाथ। जो जिसा करे ना आज के टाइम पे, उसके गैल उसा ही करना चाहिए। भलाई आला जमाना ना रह रहा। सही कह रही है। अर इस बरगी की हिम्मत तो आप पे बढ़ेगी, जब थारे बरगी सहन करेंगी। और गलत के गैल गलत करण में कोई गलत ना हो सै, है ना? कोई बुराई ना होती। भगवान श्री कृष्ण ने भी कही है गीता में, जब अति हो जाए ना, तो नाश करना पड़े है। बेरा सारी बातां का है, पर उस पर अमल कोनी करना। ठीक सै, डंडा मंगाया माँ ने मेरे धोरे, मैं डंडा लेकर आगे आगे जाऊँ हूँ। आ जा तू। बस तो फिर, आज तो हद पार कर दी उसने, बहुआं पे हाथ ठा दिया, तो उसका अंजाम तो भुगतना पड़ेगा उसने। पर मैं तो बताती भी कोनी तेरे तै, वो ताई आई थी, वा भी ताने देगी, रोज कीर्तन हो थारे, और ऊपर तो थारा टोटा, ना खाण ना चून, ना चाह, ना पाणी। देख्या, बाहर क्यां ने स्वाद क्यों मिले? क्योंकि आपां ने स्वाद दिए। और गलती बेबे मेरी है, जिस दिन ते मैं इस घर में आई ना, जो उसे दिन बोल पड़ती ना, बेबे, तो आज ये दिन कोनी देखणे पड़े। मैं तो तेरे ते शुरू दिन तै कहंदी आई हूँ, पर तन्ने मेरी बातां पर गौर ना करया। अगर उस टाइम पर जवाब दे देती ना, तो आज या चोट ना खाणी पड़े तन्ने। ना आज गौर करूंगी तेरी बात पे, नाक तै ऊपर पाणी जा लिया। मैं जाऊं डंडा लेके आऊं। चल आऊं तेरे गैल गैल। इस बूढ़ली ने तो इब बेरा लागेगा, इब होगा इसके गात में चांदणा। दूसरयां कै चोट मार दे है ना, जब खुद पर लागेगी, जब देखूंगी किसा क लागेगा इसने, आवेगा के स्वाद। डंडा लेण गई थी, बनाण गई थी, कै घंटे हो गए उसने गई ने। आ जाएगी के ना आ जाएगी आज? समझ ही ना आवे, कौन सी कूण में चली गई वा। आगी? ले आई माँ। बढ़िया करया। अर वा कड़े रहगी छिपकली? उसने बुलाऊं? ना। वा के करेगी आड़े आके? मैं ही बहुत सूं। के बोलण लाग रही सै? सही बोलण लाग रही हूँ। आज तक इस घर में तेरे धोरै मैं पिटती आई हूँ, आज तन्नै बेरा पाटेगा। यो डंडा कई दिन तक तेल लगा के नू ए धर राख्या है। मेरी बात सुन, जो तू खेल खेलण चाली सै ना, उस खेल की मैं बहुत तगड़ी प्लेयर रह चुकी हूँ, समझ गई? और आवाज नीचे। बहम सै, काढ दे इस बहम नै। घणे दिन चुप रह ली, आए इब कोन चुप रहूं मैं। तू तो बातां के लागी, जो तेरे तै काम कही थी वो तो तेरे पै करया ना गया। के काम कही तन्नै इसतै? और के करवावेगी तू? यो करूंगी मैं। यो कर दे नहीं ना, करना। बस, तेरा अरे मार करी। मारे, अरे मार, मारे, ये बहुत सा तेरे खातर। ए, के करोगी? तन्नै जीणा दुखी कर दूं मैं। मैं न्यू कहूं सूं। चुप, चुप। इसके ऊपर बैठ, या नू ना माने। सही कहा है। मैं न्यू कहूं सूं, मान जा तमी। करोगी। हाँ, कर दे इसका जी। और मार। ए, मैं न्यू कहूं सूं, मान जाओ। छाती फूक रखी। मैं तो जान तै मार। मार, मार। श्याणा। श्याणा दे। हाँ। समझा दे लगी मैं इन्ने। अच्छा, समझा। हाँ। छुटवानी है के? हाँ। बेटा, और करड़े मारो ही के? हाँ, ले। मैं थारे खातर केला का जूस बना के लाऊं। बाबू ने भी, हाँ, इसका तो पेट में भींच दे इसका, भींच दे। ले। सलखड़ा की है यार। अरे मर जाने। ले इसका तो टांग मान तोड़। भगाई की टांग मान तोड़। बोल, फिर पिटेगी हमने? फिर पिटेगी के? ए, तू मन्ने एक बार छोड़ तो दे। फिर क्या करेगी? जवाब दे। करूं? इस घर में बाबू की इज्जत करेगी कि नहीं करेगी? हाँ, करूंगी। ए, करूंगी। जै खड़ी करे ना, खड़ी कर। आए। आए, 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 माए, आ। आ ना कराड़े, कोई सुणनिया ना प्रिया ने। मेरी बात कान खोल के सुन ले। जै इस घर में मन्ने बाबू की इज्जत नहीं दिखी ना, तो देख लिए, बीच में तै पाड़ के बगा देंगे तन्ने। करूंगी, करूंगी, जरूर करूंगी इज्जत। बढ़िया सर्विस होण लाग रही है, अक कसर रह रही है, मैं भी लाग जाऊंगा ले। ना, ना, इन्ने घणी सवार दी, और ना मारिए। आ! बच तो रही सै। बचा तो कोनी की, इब भी जबान चाल गई तो। झाड़ की लाग रही सीगी। आवाज इब भी तेज सही की। ना, ना। थोड़ी डाउन करवाओ। खड़ी हो, खड़ी हो। हाँ, हाँ। सर पर चुन्नी घेर। बाबू, हाँ। एक बार आओ, उरे आओ। पाछो बाबू के। और आज तक बस, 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 बस। मन्ने माफ कर दे, श्याणा। समझाया करता ना तने, मका ठीक रह ले घर में, पर तू मानी कोन्या। आज जब होली ना, जब बेरा पाटी है तने। कौन ही नीचे है, याद राखिए इस बात ना हमेशा। यो है घर का बड्डा है, इसे की इज्जत अर कदर राखी तने, हम क्या की इज्जत करांगे फिर तेरी? मेरे तै गलती होगी। गलती होगी, सारा गांव में थू थू करवा रखी है। मैं न्यू सोचा करती, अगर इन बहुआं नै दाब कर रखूंगी ना। बहुआं की तो समझ में आवे, दाब कर रखा थी, इनने क्यों दाब कर रखा थी? ये तो तेरे पति थे। एक कड़ै मान्या, पति का तो पतीला बना रखा था इसने। आज इसका खुद ढोल सा बाज्या है ना, जब समझ में आई सै। गलती होगी श्याणा। माँ। माफ कर दे। दर्द हो सै? माँ। हाँ, घणा होवे सै। गलती म्हारे पै भी हो रही है। हाँ, तेरे साथ सलूक करे इसा, तेरे ऊपर हाथ ठाया। एक गलती मानने की कोई जरूरत कोन्या, तुमने तो बढ़िया करया सै, ना तो या समझे ना ये। मेरे तै बहुत बड़ी गलती हो रही सै। थारे ती बहू कोनी समझा, थारे ती तो बस पीट के चली जाया करती। अर इसकै तो मन्ने घणे मार राखे सै। बेटी, मन्ने माफ कर दे। हाथ ना जोड़े माँ, बस आगा तै ये दो बहू सै तेरी, तू बेटी कर कर राखी है। इस घर ने घर बना कर राख माँ, नरक ना बनावे। मैं भी के गोदी में मोसूंगा, समझ गई ना? श्याणा, आगे तै ना करूँ इस तरह की हरकत।